तऽ देखलियै नंदकिशोर जे जेकि अखिल भारतीय अंगिका साहित्य कला मंच जिला शाखा खगड़िया के सम्मानित अध्यक्ष छथिन, तिनी कते सुंदर बिंब परोसलकै आरो अपना के लगे होते कि हमरा सनी एकदम वहें पहुंची गेल छियै, दादा लगे बैठलो छियै, ई सब दृश्य देखि रहल छियै, ऐसा महसूस करलियै ने। एकरे नाम छियै रचना, चाहे हिंदी में लिखो या जो भी भाषा में लिखो, चूँकि लोक भाषा छिकै, हमरो अंग के धरती छिकै, आरो अपनो पर नाज होइ छै। अपनो my कारियो रहै छै ने तऽ माइये कहै छै, हैं? अरे गोरकी तऽ my होबे करलै, लेकिन अगर my हमरो कारी छै तऽ वएह हमरो my छिकै। अंगिका जन्नो भी छै ओ हमरो मातृभाषा छिकै। बहुत बहुत धन्यवाद। और चूँकि आयोजन समिति के ई निर्देश छै कि क्रम वह होते जे निबंधन पत्र में नाम होते, तऽ हमरा तनका अपने इसलिए नहीं कहबे कि आज तो हमरा नहीं भेल, बोलेबे सबके जकरो जकरो नाम यहाँ जेना आयलो छै ने पन्ना पलटबे और अपना के मंच पर आमंत्रित करबे। तऽ आगे जे नाम छै, चूँकि सुधीर यादवेंदु जी यहाँ पर पदाधिकारी भी छिकै, हुनी अयलै आ फटाक से अपनो निबंधन करा लेलकै, अधिकार प्राप्त कर लेलकै। अब 10,000 टका करो हुनी भागीदारी बनी गेलै, हुनका निबंधन भए गेलै। तऽ नंदकिशोर भाई आ ई सुधीर यादवेंदु जी आबो हिनियो अखिल भारतीय अंगिका साहित्य कला मंच के सचिव जी के लिए इनको स्वागत करिए, जोरदार अभिनंदन करिए अखिल भारतीय अंगिका साहित्य कला मंच के। आरो माइक पकड़िए। धन्यवाद। दूर दराज से कवि साहित्यकार खगड़िया के धरती पर आयल छियै, सबके ई साहित्य सृजन मंच के तरफ से हार्दिक अभिनंदन करै छियै। ई अंग देश के उपमंडल से खगड़िया जिला, खगड़िया के एक और नाम छै फरकिया। अपने सब जाने है जैसे टोडरमल आयल रहे ना सम्राट अकबर के राजस्व मंत्री रहे, वो जब खगड़िया आए थे 1530 के आसपास, खगड़िया में पैमाइश जमीन के के भेटले ना, यहाँ 7 गो नदी बहे छै खगड़िया में और सातों नदी में टोडरमल भुतला गेलै, ओकर दिमाग काम नहीं करलकै। वो कहलकै इसको फर्क करो, जैसिना कहलकै फर्क करो, एकर नाम पड़ि गेलै फरकिया। खगड़िया के दोसर नाम छियै फरकिया। एक फरकिया के धरती में माँ कत्यायनी के धरती पर अपने सबके अभिनंदन करै छियै, स्वागत करै छियै। स्वागत। और अभी अंगिका सत्र छै, एहि लए कऽ अंगिके हमरा बोले के छै, अंगिके बोले के छै और अंगिके मे कविता पाठ करे के छै। एहि लए कऽ हमरा जे छै एक अंगिका में, चूँकि अभी मेरे बड़े हमर बड़े भाई छै से सुधीर कुमार प्रणव बोलले कि अंगिका हमर मातृभाषा छिकै, माय कहनो हुए my छिकै। तऽ अंग देश के अंगिका मातृभाषा छिकै, एकर कुछ विशेषता छै, ओकर चर्चा करै छियै। एकर अपन व्याकरण छै अंगिका के, ओकरा पर तनी चर्चा करै छियै, अपने सब सुनबै और गलती जे है तोरा नजरअंदाज करके बाद में जेहन हेतै ओहन बतेबै। हमरा एक कविता ही छिकै, ओकरा गाना गीत बना के हम बोलि रहल छियै। जी स्वागत छै। अंग प्रदेश के छिकै मातृभाषा अंगिका, अंग प्रदेश के छिकै मातृभाषा अंगिका, कोई बूझो न सूझो कोई जानो न मानो, सच बात यह छिकै यह छिकै, अंग प्रदेश के छिकै मातृभाषा अंगिका। बहुत सुंदर। कोई बूझो न सूझो कोई जानो न मानो, सच बात यह छिकै यह छिकै, अंग प्रदेश के छिकै मातृभाषा अंगिका। अब एकरा में देखियौ व्याकरण छै ने। जी। 35 गो एकरा पे अक्षर होइ छै, सात स्वर 28 व्यंजन हो। 35 गो एकरा मे अक्षर होइ छै, सात स्वर 28 व्यंजन हो। दीर्घिका दुर्भुकार ऐकर औकार, दीर्घिका दुर्भुकार ऐकर औकार, नहि होइ छै संयुक्त हो। केतना सरल आरो मीठो छै है भाषा, केतना सरल आरो मीठो छै है भाषा। कोई बूझो न सूझो, कोई जानो न मानो, सच बात यह छिकै, यह छिकै, अंग प्रदेश के छिकै मातृभाषा अंगिका। अगला स्टैंजा छै। स्वागत छै। हियारो भी के प्रयोग नहि होइ छै। अंगिका मे ही और भी नहि लगै छै। हियारो भी के उच्चारण नहि होइ छै, नहि होइ छै विसर्गारो रेफ हो। चंद्र बिंदु के प्रयोग नहि होइ छै, चंद्र बिंदु के प्रयोग नहि होइ छै, संयुक्त अक्षर मे लागै छै हलंत हो। आधा ओ के भिखारी कहै छै, आधा ओ के भिखारी कहै छै। कोई बूझो न सूझो, कोई जानो न मानो, सच बात यह छिकै, यह छिकै, अंग प्रदेश के छिकै मातृभाषा अंगिका। अंग प्रदेश के छिकै मातृभाषा अंगिका। कोई बूझो न सूझो, कोई जानो न मानो, सच बात यह छिकै, यह छिकै। वाह।